तो एक दासी ला रानी के हिसाब से चलना रहिसे कि रानी दासी के हिसाब से चलना रहिसे? हाँ? रानी ला दासी के हिसाब से नहीं, दासी ला रानी के हिसाब से चलना रहिसे। आज अपन जिंदगी में सोच करके देखन, हमन ला भी काकर हिसाब से चलना चाहिए? मन के हिसाब से, मंथरा के हिसाब से कि आत्मा के हिसाब से? काकर हिसाब से? बोलिए, बोलिए। काकर हिसाब से जी? कथा सुनत हो कि नहीं सुनत हो? नहीं सुनत हो ना? दिल्ली में कुतुब मीनार देखो। हाँ, एक झन गुरु जी कहत रहा कथे स्कूल में, दिल्ली में कुतुब मीनार देखो, अइसे कहिके। त एक झन लइका ल खड़ा करिस कथे, उठ तो रे लइका, ओए, खड़ा हो, अइसे कहिके। खड़ा होइस कथे, पूछिस कथे, मैं क्या बोल रहा था अभी, अइसे कहिके। त वो लइका खड़ा होइस कथे, अउ किहिस कथे, दिल्ली के सब कुकुर मन बीमार हे सर, अइसे कहिके। हे नहीं, इसने कथा सुनइया मन रे, बस सुनत हे, कोती ले कोती निकाल। हे नहीं? काय कि हरौद वाला मन कोन जनी समझ में नहीं आय। त मन के हिसाब से चलना चाहिए कि आत्मा के हिसाब से चलना चाहिए? दीदी मन गोठियाही तब ना। अउ तरी कोती गोठियात गोठियात के कत नहीं। मन के हिसाब से। ए, काला समझे? मन याने जेन मन ल थर्रा देथे ती कोन हे? मंथरा हे। त मन के हिसाब से नहीं, आत्मा के हिसाब से चलना चाहिए, हे ना? तब कहीं भगवान मिलही। आजकल सब देखे हो, आत्मा के हिसाब से सब चलत हे। एक लोटा जल, सारी समस्या के, वाह, हुलक गोठियाओ, एक लोटा जल, श्री शिवाय, अउ मन में छल, कइसे जगाबो जल, हे नहीं? एक झन चोरहा भगवान शंकर के मंदिर में गे रहा हे, सुनत रहा, भगवान ला कोसत रहा हे कथे, काबर? आत्मा के हिसाब से नहीं, मन के हिसाब से चलत रहा हे कथे। कहाँ जाथो दीदी, बइठो न वो, हमन तो चल देबो। उठथे ना त मोर जीभ पोटले लागथे, एक कन बइठे हे, उठथे, सबो झर जाही का। त चोरहा भगवान शंकर के मंदिर में गे रहा हे कथे, भगवान ल कोसत रहा हे कथे। तोर तो मंदिर में आ जाबे त कहीं कहीं मिले, वो कोती मत देखो, काला देखा, एक कोती देखो। भगवान ओकर विवेक ल बढ़ाइस कथे, देख, जबरदस्ती कोसत हे। एक कोती हे 1 कुंटल के घंटा, देख ऊपर कोती, देखिस कथे नहीं या, तोला कोसत रहेंव भगवान, 1 कुंटल के घंटा हे, आज के काम तो बन जाही। अउ 1 कुंटल के घंटा पीतल के, अभी कतेक किलो होही पीतल के? 720 रुपया। अउ 720 गुनी 100 कर भांची कतेक होथे? 72,000 के होथे। होही कि नहीं होही? आज किहिस कथे गा, आज तो बन जाही। खोजिस कथे, देखिस कथे, निसैनी मिल जाही, के कहीं कहीं चुकी चोरा लेतेंव कहिके। मिलबे नहीं करिस कथे, ओकर ददा रखे रही निसैनी चोराही कहिके। नहीं मिलिस कथे, भगवान किहिस कथे, मोर ऊपर चघ जा, अउ एला अमर डार कहिके। भगवान ऊपर चघिस कथे ना, जइसन ही घंटा ल हेरे बर धरिस कथे, घंटा बाजिस कथे, भगवान ऊपर चघे, भगवान प्रगट होगे कथे, ड्राक से। वाह, प्रगट होगे, ताली बजाओ ना वो। नहीं दिखिस वो? नहीं दिखिस भगवान? यही तो फरक हे ना। क्यों ढूंढ रहे बन बन, घट घट में समाया है, तेरे भीतर, मेरे भीतर, उनकी तो छाया है। क्यों ढूंढ रहे बन बन, घट घट में समाया है। केते आँखी में दिखही? के ठक आँखी दे भगवान हा? जोर से बोलहू, के ठक आँखी दे हे? भैया मन कोती ले आवाज आही गा, के ठक आँखी दे जी? दू ठो, एकरे पाय भगवान नहीं दिखत हे। ये संझा के मैडम ला खाय ल मांगथे भरत भैया, बिल्कुल कथे, "रा ना जी, साथ निभाना साथिया। साथिया निभाना देखा, देखता ये साथिया, ये साथिया छूट जाही, ओतिक साथिया निभाबे, त एतिक साथिया छूटही, त एतिक साथिया छोड़बे धुन ओतिक साथिया निभाबे। एक ठक अउ आथे, ये रिश्ता क्या कहलाता है, है ना? त एतिक रिश्ता ल कहलावे धुन ओतिक रिश्ता ल कहलावे। देखो, आज भगवान हमन ला तीन नेत्र दे हे। भगवान के मंदिर में जाथन, त आँखी ल मूंद देथन, त केते म भगवान ला देखथन? उही तीसरइया नेत्र में, है ना? त भगवान ला देखे के टेक्निकल होना चाहिए। भगवान प्रकट होगे कथे, शंकर भगवान, ताली बजाओ, प्रकट होगे, है ना? प्रकट होइस कथे, चोरहा पूछिस कथे, "ते कोन अस जी?" "मैं तो भगवान शंकर हों जी, जेन ल कोसत रेहे ते," कहिस कथे चोरहा। देखत हा, चोरहा पूछिस कथे, "ते कइसे प्रकट होगे?" सब टेट्टर टेट्टर, गाड़ा गाड़ा बेलपतिया चघाथे, तभो ले प्रकट नइ होस। लीटर लीटर दूध चघाथे, तभो ले प्रकट नइ होस। तरिया तरिया पानी चघाथे, तभो ले प्रकट नइ होस। ते मोर दारी कइसे प्रकट होस, कहिस कथे। भगवान शंकर किस कथे, जेन 10वीं फेल हे तहू हा शिक्षा कर्मी घर वाला मांगत हे। गाड़ा अकन ले बेलपतिया चघात कइसे प्रकट हों? जेकर लड़की लड़की हे ते लड़का मांगत हे, लड़का लड़का हे ते लड़की मांगत हे। मैं कइसे प्रकट हों? मन में कामना लिए हे, वो मांगथे, मन में कामना लिए मोर पूजा करथे, तेकर सेती प्रकट नइ हों। अउ देखे हस, सुने हो दाई, कामे आरती में चलथे, केते वाला आरती में, ओम जय जगदीश में, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्तजनों के संकट ठिन ठिन क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। एक ठक अउ शब्द आथे, सुने हो इमे, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा, स्वामी क्या लागे मेरा। कथो कि नहीं कहो? अपन खेत खार ल कोन ल हम भगवान ल चघाओ, चलो बताओ। तेरा तुझको अर्पण भर कहि दिस, बस एक कन प्रसाद चघा दिस, बाकी एक थारी अपन हनियात। अब एती कहा तेरा तुझको अर्पण की। भगवान किस कथे, ते अपन आप ल चघा देस, तेकर सेती मैं प्रकट हो गेंव कहि दिस कथे। क्या मांगना चाहते हो, मांग ले किस कथे। मोला जल्दी जाना है, क्या मांगना चाहते हो, मांग ले, मोला जल्दी जाना है किस कथे। आज जल्दी जाना है किस कथे ना, त ले ना, तिही दे दे किस कथे। कोन हा? कोन हा किस कथे, तिही दे दे कि। नहीं समझ में आथे वो कथा? नहीं आ समझ में? नहीं आथे, तिसे लगथे मोला। हालो डोलो नहीं तक। हैं? चोरहा किस कथे, ले न तिही दे दे कहिके। भगवान भड़क के कथे, मांगस नहीं, का मांगबे ते? चोरहा किस कथे, चोराय ल मत लागे, तिसने दे, एक ठक ल छीनो, दू ठोक हो जाए कहि दिस कथे। भगवान शंकर किस कथे, तथास्तु। भगवान शंकर के फोकस निकलिस कथे, मोरो फोकस निकलथे, लेकिन अंजोर में तुमन ला नहीं दिखत होही। हाँ, तथास्तु किस कथे। मंदिर ले निकलिस कथे, भगवान अदृश्य हो गे। गोंटा ल धरे कथे, दू ठोक हो जाए कथे, पथरा ल धरे, दू ठोक हो जाए कथे, खपरा ल धरे, दू ठोक हो जाए कथे। देख, देख। आज घर में जाए के बाद अपन बाई ल किस कथे, लान दे वो जतेक चुंगड़ी हेबे ना, 500 चुंगड़ी हेबे, सबो निकाल, अउ एक ठक खाली चोरा रहे ते धान ला निकाल किस कथे। अपन बाई ल दुवार में धरिस कथे, ले तो एती पकड़े रहते। एक पसर डारा जाए कथे ना, दू पसर हो जाए कथे। चुंगड़ी चुंगड़ी, 500 चुंगड़ी चुंगड़ी हो गे कथे। किस कथे, चलो बाद में अतका ल ठपटी कर लेथन कहिके। अपन बाई ला सूजा मंगाइस कथे। काबर सिले बर, सिलही तब तो ठपटी करही। अपन बाई ल किस कथे, सूजा लाबे कहिके। सूजा ल उही जगह रख दे किस कथे। सूजा ल छिए कथे ना, दू ठोक सूजा हो जाए कथे। फेर छिए कथे, फेर दू ठोक सूजा हो जाए कथे। चोरहा किस कथे, खतरनाक वाला मांग परे तइसे लागथे दादा, फोकट मांगे होंगे। अपन बाई ल एक चुंगड़ी सूजा सूजा देखिस कथे ना, प्यास लागे कथे, अपन बाई ल किस कथे, पानी लाबे कहिके। पानी लइस कथे, पानी लइस का, ओतका बेर निकल गइस कथे, उही जगह रख देबे कहिके। अपन बाई ल छिप लिस कथे, ओकर बाई दू ठोक हो गे कथे वो। देखत हस? त भगवान ला सोच समझ के मांगना चाहिए। दू ठोक भाई होइस कथे ना, तब किहिस कथे इतना में गड़बड़ हो जाही। एके झन के काम बनत रहिस, इहाँ दू झन होगे, फेर कलल कलिल होही। अउ धोखा से कोई एक आध घांव उछिया जाही त तीन ठक हो जाही, एक आध घांव उछिया जाही, चार ठक हो जाही, एक आध सौ बार सिया जाही, 200 हो जाही। मरना हे मोला। ले तुही मन सिलो, थपटी करे के बेर बलाहू किहिस कथे। सिलाइस कथे, ओकर बाई मन सिलिस कथे, थपटी करे के बेर बलाइस कथे। त कतेक बेर ले पुरुष मन इलिक बिलिक लेग सकथे? जतेक लेगथे, दाई मन लेगथे, काबर ओकर हाथ चलथे त तीन ठक ले चार ठक इलिक बिलिक लेग सकत हे, पुरुष मन नहीं लेगे। छिए कथे ना, 50 किलो के एक एक कुंटल हो जाय कथे, 500 थपटी करत ले, उही जग दब के मर गे कथे, मर गे तब ताली बजाओ, चोरहा मर गे। मैं निवेदन चाहत हूं दाई, भगवान ला जब भी मांगन तो सोच समझ के मांगन। आज एक रानी ला दासी के हिसाब से नहीं, दासी ला रानी के हिसाब से चलना रहिस, लेकिन कैकई देख, लेकिन कैकई कहे रहिस कथे, मोर काम ला बना देतेस का माँ। कोन? राम। एक भाव ए भी देथे हमर गुरुजी मन हा, मोर काम ला बना देतेस का माँ। आज कतको धर्मी मन हा परे हे अउ अधर्मी मन बांचे हे। अधर्मी मन ला मार के कोन ला, धर्मी मन ला तारहूं, त मोला 14 साल के बनवास दे देतेस का। माँ कैकई कहे रहिस कथे, ठीक हे बेटा, भले मोर मांग के सिंदूर उतर जाय, भले मोर हाथ के चूड़ी मत रहे, लेकिन तेरे लिए मैं बदनाम हो जाऊं तो हो जाऊं, लेकिन मैं तेरे को श्री राम बनाऊंगी कहिके। बताइए, ऐसा कैकई कोई हो सकते हैं? नहीं। मैं निवेदन चाहत हूं दाई, आज देखत हो ना, ये भारत में बड़ा अजीब चलत हे, कोनो सोचत नहीं। अउ एक ठक अउ थोड़ नानचिक भजन के आनंद लेथन, फिर कथा की ओर आगे बढ़बो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। जिंदगी मैं तुझी पे लुटा दूंगा। जिंदगी मैं तुझी पे लुटा दूंगा। मैं तो मर के भी तुझको चाहूंगा। रामा हो, आजा, आजा हो, मेरे रामा। आस पड़े मेरे दो नैना। जय हो। दर्शन के हैं प्यासे, देर लगे आने लगन से, लगन से, ओ रामा लगन से, लगन से, लगन से, ओ रामा लगन से, आते हैं भक्तों, आते हैं भक्तों तुम्हारे भजन में, लगन से, लगन से, ओ रामा लगन से, लगन से, लगन से, ओ रामा लगन से, आते हैं भक्तों, आते हैं भक्तों तुम्हारे भजन में, लगन से, लगन से, ओ रामा लगन से, लगन से, लगन से। कितनी सुहानी है राम कहानी, ऋषि मुनियों की है अमर जुबानी। हो, कितनी सुहानी है राम कहानी, ऋषि मुनियों की है अमर जुबानी। हम चले आए तुम्हारे शरण में, हम चले आए तुम्हारे शरण में, लगन से, लगन से, ओ रामा लगन से, लगन से, लगन से, ओ राघव लगन से, आते हैं भक्तों, आते हैं संतों तुम्हारे शरण में, लगन से, लगन से, ओ रामा लगन से, लगन से, लगन से। चंदा सितारे हैं दूर जितने, हम पास रह के हैं दूर उतने। हो, चंदा सितारे हैं दूर जितने, हम पास रह के हैं दूर उतने। डूब गया हूँ विरह के गम से, डूब गया हूँ विरह के गम से। लगन से, लगन से, ओ रामा लगन से, लगन से, लगन से, ओ राघव लगन से, आते हैं भक्तों, आते हैं संतों तुम्हारे चरण में, लगन से, लगन से, ओ रामा लगन से, लगन से, लगन से। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। हिंदू राष्ट्र आरएसएस कार्यकर्ता श्री महेंद्र, श्री टिकेश्वर, श्री राजेश्वर, श्री अनुराग की ओर से भगवान के चरणारविंद में सादर 20 रुपये समर्पित किए हैं। ये सभी चारों भाइयों के लिए जोरदार तालियां आपके बनती है। ताली भी बजाओ कबे त एकदम कमजोर ताली है ना। रामायण वाला मन अपन मन बर कथे वो ताली बजाए बर। जीवन में जतेक होथे ते हा अपन बर हे, है ना। आज देखिए मंथरा जो है यही सोच करके आज रानी कैकेयी के बुद्धि ल फेरिस, रानी कैकेयी के दो वरदान, अउ दो वरदान के कारण से राम के 14 साल के बनवास होइस। मैं निवेदन चाहत हूँ, सिर्फ रामायण ला कहि देस, पढ़ लेस, एकर से कुछ होने वाला नहीं है। दिशा मिले जवानी को, ए भांची, वाह। हमर मन बर कहीं बड़ा बड़ा रांधत हो, हैं? त का दार फिजो हो, आज रबो, हैं? दिशा मिले जवानी को तो धर पर गंगा को भी ला सकती है। इस जवानी को बहकने मत देना मित्रों, यही जवानी धरा पर दंगा को भी ला सकती है, दंगा को भी ला सकती है, दंगा को भी ला सकती है। अपन लइका राम तो नहीं बना सकन, लेकिन राम बरोबर बनाओ। लखन तो नहीं, लेकिन लखन बरोबर बनाओ। भरत तो नहीं, लेकिन भरत बरोबर बनाओ। अरथ न धरथ न काम रुचि, गति न चहुँ निर्वाण। जनम जनम मोहि राम पद या वरदानु नान। प्रयाग के कोरा कोस घलो ओकर लिए कम पड़ गे कथे, काबर रति भर प्रेम मांगिस। है ना, अभी भारत देश में चलत हे का, का चलत हे? पशुपतिनाथ के उपास। कोन कोन रहे हो यहाँ? रहे हो कि नहीं रहे हो? एक नारी ना उपास रहे के जरूरत नहीं, अगर पति सही ढंग से पूजत होही त, ओकर पाँव परत होही त। अउ मान लो जाए उपास रहत हो, मैं नहीं कहत हों भाई, आपके भावना ठेस नहीं पहुंचात हों। मान लो जाए उपास रहत हो अउ कोई पति के पाँव नहीं परत हो, उपासे रहे त ई दिन परे नहीं हो, डेली परे ला। हाँ, लिखे न रही मा। करत करत अभियास के जड़मति होत सुजान, रसियावत जात ही सिल पर परत निसान। हो रामा, सिल पर परत निसान। कथा ल जइसे बार बार सुनत हन, उच्च कथा हे, लेकिन कथा ल बार बार सुने से मन जो हे ओकरे कोती चल देथे। काकर कोती? भगवान कोती। एकरे पाय कथा सुनना पड़थे। जइसे रस्सी हे तौन बार बार रस्सी ला पथरा काट देथे, रस्सी हा पथरा नहीं काट सके, लेकिन सोच करके देखो, बार बार आवागमन से वो का रस्सी हा पथरा ला काट देथे, काट देथे कि नहीं? त मैं निवेदन चाहत हूँ, कम से कम पति के पाँव निस दिन, है ना? आजकल मोर उद्देश्य हे दाई, मोर बिल्कुल लिखा हे कामे, हैं? हिंदू राष्ट्र बीजेपी कार्यकर्ता राजेश्वर, टिकेश्वर, महेंद्र, अनुराग भाई सोहन की ओर से भगवान के चरणारविंद में 20 रुपए समर्पित किए हैं। एक बार पुनः पुनः जोरदार तालियां चाहूंगा। बोले सियावर रामचंद्र की जय। मोर उद्देश्य ल देखे हो दाई, मोर उद्देश्य ल, है ना? मोर उद्देश्य ल गुरुजी पढ़िस। कौन सी उद्देश्य रहिसे? कौन सी उद्देश्य रहिसे? आग्रह एक आत्मचिंतन का। सिर्फ रामायण को पढ़ लेना काफी नहीं है, जीवन में कथा सुनना भी काफी है। शिव के पूजा करत हो तो राम के कथा सुनना भी जरूरी है। तो यहाँ कहाँ पावे? मैं निवेदन चाहत हूँ मोर नौजवान भैया मन ला, मोर नौजवान बहिनी मन ला, आज देखत हस ना, हमन ह भगवान की कथा सुनत हन, लेकिन भगवान की कथा सुन करके दाई ददा के अपमान करत हन। मैं सिर्फ निवेदन करे बर आए हूं दाई, आज देखत हस कतको दाई रोवत हे, वाह रे बेटा, देखे, जेन पसव के पीरा ले अतेक दर्द सहि के अपन बच्चा ला जन्म दे रथे, वो प्रसव के पीरा अइसे रथे कथे दाई। अतेक प्रसव के पीरा, जेन असहनीय पीरा कथे। आज भगवान निवेदन करथे, कथे कि भगवान, आज मोला एक से दो कर दे, या तो मोर प्राण ले दे। आज जइसने ही एक से दो होथे ना, जइसने ही वो लइका के आवाज ला सुनथे, एक माँ हे तो अपन प्रसव के पीरा ल भूल जथे। वही जननी जान सकथे जेन माँ बेटा बेटी जने होय। मैं निवेदन चाहत हों दाई, आज वो सास ससुर, वो माँ बाप के अपमान मत करो। मैं निवेदन चाहत हों दाई, आज कतको बड़े से बड़े पद में कोन बनाथे? एक माँ बाप के देन हे, एक ददा के देन हे, एक पिता के देन हे। जेन कलेक्टर मिनिस्टर बना देथे, अंत में वही बाप ला आज हमन घर से बाहर निकाल देथन। हम दो हमारे दो, बर बिहाव होथे तान डोकरी डोकरा ल खेद दो। वाह रे हे तारा बेटा। अब कथस में रामायण सुनत हों। 9 महीना ले कोख में रख के कतको जोखिम सहिथे जी। आज वो दाई कभू नहीं कहे दाई, 9 महीना ले अपन बच्चा रखे रही ना, फिर भी नहीं कहे कि मोला गरू लागत हे बेटा, नहीं कहा। जब उही दाई सियान हो जाथे ना, एक लोटा पानी मंगाथे, एक लोटा पानी ले जा करके बच्चा खड़े रथे ना, 2 मिनट होही कहि देथे, "दाई, मोला गरू लागत हे।" लेकिन 9 महीना तक के वो दाई कभू नहीं कहा कि बेटा, मोला तो गरू लागत हे रे। वाह रे जवान बेटा, आज मोर शरीर नहीं चलत हे ना, देखा कि एक लोटा पानी गरू लागत हे, उही दिन दाई सोच सकत हे, काश मैं आज तक के नहीं केहेंव, 9 महीना तोला राखेंव। लेकिन आज देखे एक बेटा कहि देथे दाई, मैं निवेदन चाहत हों दाई, आप ला तीर्थ यात्रा जाए के जरूरत नहीं हे। मैं निवेदन चाहत हों भैया, आप ला तीर्थ यात्रा जाए के जरूरत नहीं हे। अगर दाई ददा के सही सेवा करत होवस ना, तोला परमात्मा मिल जाही। लेकिन आज देख, ये कलयुगी नियम बड़ा विचित्र हे। आज जइसन बहू वइसना, आज माता पिता ल कहाँ भेजत हे, अपन पोस नहीं सकत हे, लेकिन दूसरा जगह भेजत हे। मैं निवेदन चाहत हों, एकरे पाए के 9 महीना ले कोख में रख के कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भुलहू माँ बाप ला, झन भुलहू माँ बाप ला, झन भुलहू माँ बाप ला। मैं निवेदन चाहत हों दाई, कोनो दाई ददा ल मत सताओ। दाई ददा के सेवा करो, सास ससुर के सेवा करो, पति के सेवा करो, एक न एक दिन ओकर फल आप ला बिल्कुल मिलही। आज ये रामचरित मानस इही सिखाथे, प्रातः काल उठी रघुनाथा, माता पिता गुरु नावइ माता। आज कैकई के दो वरदान राजा दशरथ ला मांगिस, राजा दशरथ आज राम ला 14 साल के बनवास दे दिस, लेकिन आज देखो बेटा, वइसन बेटा होना चाहिए। आज 14 साल के राजपाट ला छोड़ करके 14 साल के पिता के वचन के लिए आज राम जो है 14 साल के बनवास निकल गए। आवन, ये भजन के भाव का बताथे? आरएसएस कार्यकर्ता हिंदू राष्ट्र श्री टिकेश्वर, सोहन, महेंद्र, अनुराग, राजेश्वर, शिवम भाई की ओर से भगवान के चरणारविंद में 20 रुपए समर्पित किए हैं। बोलो इसके श्रद्धा भक्ति की जय, बोलो इसके जीवन भक्ति की जय। आइए, ये भजन के भाव क्या बतलाते हैं, और आप सभी से निवेदन है कि आप सभी बिल्कुल ताली के संगत प्रदान करेंगे, है ना भैया? स्टूडियो वाले से निवेदन है कि बिल्कुल इकरे मन कोती घुमावे, ठीक है? हाँ, चलिए, अब कौन कौन ताली नहीं बजा तो बिल्कुल दिखही ओमे, तो बिल्कुल सहयोग प्रदान करना है और साथ में गाना भी है, ठीक है? चलिए, कौन कौन गाहू, गाहू कि नहीं गाहू? चलो, सब ला गाना है, बराबर आवाज आना चाहिए, ठीक है? चलिए, तैयार हो जाइए। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे ता ओला, दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभो कभो तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। बोलो, बोलो, अपन दाई ददा की। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। हाँ, सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वालों को ही मिलता है मौका। हाथ से अपने खो मत देना, मौका है खिदमत का। जन्नत का दरवाजा खुल जाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। चाहे न पूजे मंदिर मूरत, चाहे न तीरथ जाए। हो, चाहे न पूजे मंदिर मूरत, चाहे न तीरथ जाए। माता पिता के चरणों में सारे देव समाए। तू इनका दिल खुश रखे तो ईश्वर खुश हो जाए। भगवान तुझको मिल जाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। कब आओगे, कब आओगे, कब आओगे, जिस्म से जान जुदा होके क्या तब आओगे? देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। कब आओगे, कब आओगे, कब आओगे, जिस्म से जान जुदा होके क्या तब आओगे? देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। आजा रे, के मेरा मन घबराए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। हद हो चुकी है आजा, जाबर बनी है आजा, महफिल सजी है आजा, तेरी कमी है आजा। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ, संचालक गुरु जी, शायद मोला 1 घंटा के समय दे रहे, लेकिन 2 घंटा होत हे गा। चलिए, कोई बात नहीं, है ना? मंडली आगे सुईता देखबे गऊ। आगे कहाथे, है ना? इमन काबर हुंकारू नहीं देत ना, बड़ बेर ले खा ले हो, अच्छा बैठे, है ना? बोले सियावर रामचंद्र की जय। के करुणा, बोले पवन सुत हनुमान की। राधे राधे, जय जय श्री राम। ए दे, अभी बने लागी चुटुक ले, है ना? एकदम जनमन का आदमी नहीं बैठे, तइसने लागत रहिस, है ना? हाँ, राजीव मेला कोन कोन गे रहे हो? राजीव मेला बस, अउ नहीं गे हो तुमन? राजीव मेला नहीं गे रहे हो? अउ भूपेंद्र भैया तो हमन ला बलाबे नहीं करे भैया, ओते के जन घूम के आ जाए, है नहीं? ओकर बाद राजीव मेला नहीं गे हो ना? गे रहे हो? कांटा वाला भगत देखे हो कि नहीं देखे हो? देखे हो? ए साल तो नहीं आ रहिस, लबारी मारथस भांसी। गोबर चोट्टी, है ना? जबरन लबारी मारत हे, ए साल तो कांटा वाला आबे नहीं करे रहिसे, आय रहिसे, भांची बर ताली बजा दे। अब वो मुड़ी में, मुड़ी ला अइसे ऊपर में रखे रहिथे ते वाला ह वो, हैं? पूरा शरीर ला पाटे रहिथे, मुड़ी वाला आय रहिसे कि नहीं आय रहिसे? नहीं आय रहिसे। देखत तो सो दे, इसने इसने लबारी हरे। अउ भांची मन के हमेशा लबारी मारे। नहीं। पउर साल के बात हे, हमन हा एक झन कांटा म सुते रहा, एक झन भगत। देखे वो कांटा म सुते रथे तेला, सब पइसा चघाथे, चौंर चघाथे। देखे हो नहीं कांटा वाला भगत ला? कतको झन मन हा मुड़ी ला अइसे ऊपर में करके रेती पूरा पाटे रथे शरीर, है ना? भगवान हमर मन के परीक्षा लिस एक दिन। हमन गे रहेन भाई रामायण में, लाइव चलत रहिस ओ समय, जइसे भैया अभी करत हे ना, तइसने। ई जगह सब पइसा चघाही, वो आर्गन वाला देख ना, 50 रुपया वो चघा रहा। हमर गुरुदेव श्री भरत भैया जी, जेकर बदौलत आज हमन रामायण में आत हन, भैया बर जोरदार ताली बजा दे। भैया नहीं रहतिस ते आज हमन नहीं रहते, है ना? भैया घलो गे रहा, सब कोई गे रहा। काला बताबे, दू ठो गोल्लर आ गे अउ दोनों गोल्लर के लड़ाई चलत हे। देखत हस, कुलेश्वर महादेव हा अपन नंदी मन ल भेज दे, दोनों गोल्लर के भूंकरत हे गोल्लर हा। जब देखिस ना लड़ाई ला, कांटा वाला जे भगत हे तेहा पइसा वइसा धर के भाग गे। अउ जेन रेती म तोपाय रहे ना, ते भगत हा भैया कोती इशारा करे, हमर भरत भैया कोती ला। इसी का समझ में आही? इशारा करत हे, गोल्लर फेर भूंकरे। हाँ, अब गोल्लर के भूंकरई देखे हो, पेले कथे, पेले गोल्लर आ, एक कोती, एक, ये नो हे भाई गोल्लर। हाँ, फेर पेले कथे, मैं बहुत देखत रहा हूँ, देखना जी, पेलथे ते, काला पेलथे रे, अइसे कहूँ ना, गोल्लर मन झन लड़ाई होथे, त नानचिक मखना बरोबर ओकर मुड़ी दिखत रहा, अतेक अकन पइसा रहा हे, अतेक अकन। जब गोल्लर एती पेले ना, फेर भूंकरे, अउ भूंकरत भूंकरत जाके पाछू गोड़ हा ओकर मुड़ी कर जात जाए ना, त वो कइसे करे, तरी म पटा रहा हे ते हा। चार पांच घांव इसने करिस ना, नी बांचो दादा, अइसे कहिके सब ला फेंकिस। त ओकर मुड़ी अतका पटाय नी रहा हे, मुड़ी अतका में पटनी लगाय रहा हे अउ तरी म कुर्सी में बइठे रहा हे, तरी म पंखा चलत रहा हे। जब भागिस ना, भागिस, त पइसा ल कोन उठाइस? ये आर्गन वाला मोट्ठा उठाय हे। रामायण में ओकरे देह भरात हे, बाकी हमर मन के देह ना। भूपेंद्र भैया, ये खिलेश भैया के देह देखत हस नहीं, आलू चना के देह नहीं। हाँ, अउ ये आर्गन कामे पइसा खरे कथस, उही रेती म पटाय रहिस तेकरे पइसा ला, ये धरे तेकरे आर्गन हरे। हाँ, जाने, त मैं निवेदन चाहत हूँ, इसनो भगत ऊपर विश्वास नहीं करना, है ना? सारा चीज ला दान मत कर देना। अइसे भगत हे कि हमन कहत हन पूरा शरीर ला पाटे हे, लेकिन वो शरीर ला नहीं पाटे, तरी में एसी चलत हे, वो कुर्सी में बइठे हे, है ना? तो अइसन भगत से भी सावधान रहना। चलिए, और एक भजन के बाद